निमेर पडया वा उबीच रावया. आराधना खातीर थोडो वेळ आराधनाचें गीत गावया. पवित्र येवकारिस्तांतलो जेजू आमचे सगळे ह्या उंड्याच्या रुपार हांगासर हजर आसा. आज विशेष तरान ह्या पवित्र येवकारिस्तांतल्या जेजूक आमी मान करता. हांगा मातनेक परगट तरान मान करून आमचेर, आमच्या ह्या गांवाचेर, आमच्या सकट भाव भयणीचेर खंयच्याय धर्माचो जावं देवाची ताची आशिर्वाद मागोवंक आमी आसा. जेजू हो संवसार सोडून वयच्या आदीं आमकां ताणें दिल्ली दोन श्रेश्ठ देणी आसात. एक पवित्र येवकारिस्त आनी एक ताची आवय मोरी. दोन श्रेश्ठ देणी मोरी आमच्या सांगाता आजुनूय आसा. आमी ताका पवित्र सभेची माता म्हणटा. आनी जेजू क्रिस्त आमच्या सांगाता सदांच रावो काशेलो देखून ताणें पवित्र येवकारिस्त घडलो. हो येवकारिस्त हर एका दिसा सगळ्या संवसारात आचरण करतात. निमाणो शुक्रारी एक दीस सोडून ह्या देण्या पासून देवाक आमी अर्घां दिवया. आमच्या क्रिस्तांव समर्थेचें सारांश आज आमकां सांगलां देवाचो मोग आनी पेल्याचो मोग. तो खंयतावन येता गे म्हळ्यार इंग्लिशांत आल्फाबेट बी आसा. 3 द बूक, द ब्रेड एंड द ब्रदरहूड. द बूक म्हळ्यार बायबल पवित्र पुस्तक, द ब्रेड म्हळ्यार युकरिस्ट आनी ब्रदरहूड म्हळ्यार भाव बांदपण. तेंच आज आमी व्यक्त करता. खाली बायबल वाचल्यार पावना, तूं जियोंक आसा. खाली युकरिस्तान वांटेली जाल्यार पावना, तोय जियोंक आसा. आमकां मोडूंक आनी वांटूंक आसा. तेंच ब्रदरहूड म्हणटा. आज आमी परत पवित्र पुस्तकाचेर, जेजू क्रिस्ताचेर आमची दिश्ट केंद्रीकृत करया, फोकस करया आनी ताची विशेष मजत मागया. सगळे वर्स ताणें आमकां राखून व्हेलां आनी परवा आमचें बेस्ट आनी व्हडलें फेस्त आमी आचरण करता. वो एक संदर्भ आमकां अर्घां दिवंक. पूण आयचो दीस विशेष तरान सगळ्या फिरगस कुटुंबाक सांगाता येवन सोम्याक अर्घां दिवचो एक अवकाश. जेजून आमकां दिल्ल्या सर देण्या पासत, भलायके पासत, आमकां शिकपाच्या देण्या पासत, आमच्या घरांत आसच्या सकट जाल्ल्या सर बरेपणा पासत माऊनपणी ताचो उपकार आठोवया. आनी आमी आतां खुर्शां घालया. आमच्या जेजूक घेवन या. आमचेर, आमच्या सगळ्या गांवाचेर ताचें आशिर्वाद मागया. पाटी येवन आमी द बूक म्हळ्यार हांवें पवित्र पुस्तकान कितें सांगलां तें आमी आयकुया आनी संदेश घेवन
आम्ही आमच्या आमच्या घरा वेताना ब्रदरहूड मुळे त्याप्रमाणे जिवंक आमी प्रयत्न करया. ಗುರಿ ಮುಟ್ಟುವ ತನಕ ಮುಂದೆ ಹೋಗುವೆನು ನನ್ನ ಯೇಸುವಿನೊಂದಿಗೆ, ಹಿಂದೆ ನೋಡದೆ ಹೋಗುವೆನು ಆ ಗುರಿ ಮುಟ್ಟುವ ತನಕ, ಹಿಂದೆ ನೋಡದೆ ಹೋಗುವೆನು ಆ ಗುರಿ ಮುಟ್ಟುವ ತನಕ. ಯೇಸುವಿನ ಕೃಪೆಯು ನನಗೆ ಸಾಕು ಈ ಲೋಕಗಳು, ನನ್ನ ಯೇಸುವಿನ ಕೃಪೆಯು ಲೋಕದಂತ್ಯದಲ್ಲಿ ಸುಳಿದು ಬರುವರು, ನೀತಿವಂತರಾಗಿ ನೀತಿ ನೀಡುವರು, ನನ್ನ ತಂಗಿಸುವರು, ಹಸಿರುಗಾವಲಲ್ಲಿ ನನ್ನ ತಂಗಿಸುವರು. ನಾನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಹತ್ತಿರವೇ ಇರುವವರೇ, ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ. ಎಲ್ಲರೂ ನನ್ನ ಕೈ ಬಿಟ್ಟರು, ನೀವು ಕೈ ಬಿಡುವ ದೇವರಲ್ಲ. ಎಲ್ಲರೂ ನನ್ನ ಕೈ ಬಿಟ್ಟರು, ನೀನು ಕೈ ಬಿಡುವ ದೇವರಲ್ಲ. ಆರಾಧನೆ ಸನ್ಮಾರ್ಗದಿ ನಿನ್ನ ಚಿತ್ತದಂತೆ ನನ್ನ ನಡೆಸು ನೀವು ಯೇಸುವೇ. ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ. ಸಂತೋಷ
ಸಂತೋಷ ಉಕ್ಕುತ್ತೆ, ಸಂತೋಷ ಉಕ್ಕುತ್ತೆ, ಸಂತೋಷ ನನ್ನ ಪಾಪ ತೊಳೆದ ಸಂತೋಷ ಪಾಪದ ಬೇರನ್ನು ನನ್ನಿಂದ ಕಿತ್ತೆಸೆದ ಪಾಪ ವಿಮೋಚಕನೇ ಆರಾಧನೆ. ಪಾಪದ ಬೇರನ್ನು ನನ್ನಿಂದ ಕಿತ್ತೆಸೆದ ಪಾಪ ವಿಮೋಚಕನೇ ಆರಾಧನೆ. ರೋಗದ ವೇದನೆಗೆ ಸೌಖ್ಯವ ನೀಡಿದ ಆರೋಗ್ಯದಾಯಕ ಮನವು ಹಾಡಿದೆ ಬಂದರೆ ಅನುದಿನ ನನ್ನ ಕಾಯುವ ದೇವರಿಗೆ ಕ್ಷಣ ಕ್ಷಣವು ಅರಿವ ನೀಡಿ ನೀನೇ ನಡೆಸಿರುವೆ. ವಂದನೆ ದೇವಾ ಯೇಸು ದೇವಾ, ವಂದನೆ ರಾಜ. ದೇವಾ ಸ್ತೋತ್ರ ದೇವಾ, ಸ್ತೋತ್ರ ದೇವಾ, ಯೇಸು ದೇವಾ. ಅರಿವಿಗೊಂದು ಮೆದುಳು ಕೊಟ್ಟು ಪ್ರೀತಿಸುವ ಮನಸ್ಸು ಕೊಟ್ಟು ರಕ್ಷೆಯು ಅಭಯಕ್ಕಾಧಾರ, ಅಭಯಕ್ಕಾಧಾರ, ಅಭಯಕ್ಕಾಧಾರ. ಜಯತು ಜಯ ಕ್ರಿಸ್ತ, ಜಯತು ಜಯ ಕ್ರಿಸ್ತ, ಜಯತು ಜಯ ಕ್ರಿಸ್ತ. ಜಯತು ಜಯ ಕ್ರಿಸ್ತ. ನಿನ್ನ ಪೂಜೆಯು ನನ್ನ ಭಾಗ್ಯವು, ಸ್ವರ್ಗಕ್ಕೆ ದ್ವಾರ. ನಿನ್ನ ಪೂಜೆಯು ನೀನೆ ನನ್ನ ಬಾಳಿನ ಬೆಳಕು, ನೀನೆ ನನ್ನ ಒಡಲಿನ ಉಸಿರು. ನುಡಿಸು ಎನ್ನಲಿ ನಿನ್ನ ನಾಮ, ನುಡಿಸು ಎನ್ನಲಿ ನಿನ್ನ ಗಾಡಿ ತಾಯಿ ಗರ್ಭದಲ್ಲಿ ಜೀವ ರೂಪ ಕೊಟ್ಟೆ, ಗರ್ಭದಲ್ಲಿ ನನಗೆ ಜ್ಞಾನ ಬುದ್ಧಿಯ ನೆಟ್ಟೆ. ತಂದೆ ತಾಯಿ ನೀನು ಕೊಟ್ಟ ಯೇಸು ದೇವಾ, ಎಲ್ಲ ನಿನ್ನ ದಾನ. ಸ್ತೋತ್ರ ಯೇಸು ದೇವಾ. ಪಯಣ ಪಯಣ ನಮ್ಮ ಪಯಣ, ಮನಗಳ ಪಯಣ, ಮನಗಳ ಪಯಣ, ಪಯಣ ನಮ್ಮ ಪಯಣ.
माऊंटपणी पवित्र येवकारिस्तांतल्या जेजू लागीं उलोवया. आमकां कितें सांगूंक आसा ताचे लागीं सांगया. ಯೆಹೋವನು ನನಗೆ ಬೆಳಕು ರಕ್ಷಕನು, ನಾ ಯಾರಿಗೂ ಭಯಪಡೆನು. ಯೆಹೋವನು ನನ್ನ ಪ್ರಾಣದ ಆಧಾರವು, ನಾ ಯಾರಿಗೂ ಹೆದರೇನು. ಎನ್ನ ಹೃದಯವೇ ಧೈರ್ಯದಿಂದಿರು, ಯೆಹೋವನನ್ನು ನಂಬಿ ನಡೆಯುತ್ತಿರು. ಜೀವಮಾನವೆಲ್ಲ ಯೆಹೋವನ ಮನೆಯಲ್ಲಿ ವಾಸ ಮಾಡಲು ಇಚ್ಛಿಸುವೆ. ಆತನ ಪ್ರಸನ್ನತೆಯಲ್ಲಿ ಲೀನವಾಗಲು ಮಂದಿರದಲ್ಲಿ ಕಾದಿರುವೆ. ಎನ್ನ ಹೃದಯವೇ ಧೈರ್ಯದಿಂದಿರು, ಯೆಹೋವನನ್ನು ನಂಬಿ ನಡೆಯುತ್ತಿರು. मोगाचनो हो दीस आमच्या सगळ्या फिरकस कुटुंबाचें समर्पण करचो दीस. ह्या वेळार माऊंटपणी आमच्या फिरकस विगाराक जेजू क्रिस्ताक समर्पण दिवया. ताच्या मिसावांत ताच्या बेसांत विश्वासी रावून सेवा करच्याक हांगाच्या पाद्र्याबाक देवाक आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताक भेटून दिवया. सिस्टरां आसात हांगा तांच्या बेसांत, खाजारी जोडी आसात हांगासर, दादले स्त्री बापूय आवय, युवा जाण आसात, भुरगीं आसात, फिरकस कवळीक मंडळीचो उपाध्यक्ष, कार्यदर्शी, संयोजक तशेंच गुरकार आसात. हांकां सगळ्यांक जेजू क्रिस्ताक समर्पण दिवया. आमचे फिरकस कुटांब एक ल्हान क्रिस्तांव समुदाय, मुळावो समुदाय जावन सोबूं दी म्हूण आमच्या सुम्या लागीं मागया आनी सुम्याचे आशिर्वाद घेवन आतां आमी निमयर पडया. प्रार्थूया. ये सौम्या जेजू क्रिस्ता, ह्या विचित्र सक्रामेंताखाल तुज्या कश्टांचो उडास तुवें आमकां सोडला. तुजे सडवणेचो फळ सदांच आमचे दया आमी भोगी सारको तुज्या कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर. जो जियेताय आनी रास करताय सासणाच्या सासणाक.
साथीचा गाठ माझा संगीता बाबा तुझ्या पावलांनी चालो ख्रिस्ता साथीचा गाठ माझा संगीता बाबा पुत्रा सोवे आव्हान मोरे आशीर्वाद Zicea Bogovic Garza, Maria Bogovic Garza, Sant Antoni, भगीन कृपे निवारण आमचे देवा आमच्या दुश्मनांचे बापाचे मुलाचे आणि पवित्र आत्म्याचे